पूरा शाहपुर में सीढ़ी उड़ी नया मकान बनल रहल, पूरा नया नया मकान बनल रहल, सब तोड़ल जाता काहे कि सरकारी जमीन में बनल बा। सीढ़ी रहल ये सरकारी जमीन में चारों सीढ़ी के एकदम तुरत जेसीबी से टूटत नइखे, लेकिन बरियारी ध के और पूरा तूर दिहल गईल है। काहे कि देख लो भाई हमर जेसीबी जानते बड़ो कुछू के तूर दी। और इ नया नया मकान भाई हमर बनैले रहल लोग और नया मकान भी ना बच पइले है। शाहपुर के जस्ट मतलब का कहीं राधे राधे मार्ट के मतलब जस्ट सामने वाला व्यू हो और पूरा मतलब मकान के तुरल जाता भाई हमर, काहे कि सरकारी जमीन बिया तो तुरही के पड़ी।